9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे ता ओला, दाई कोनो कहिथे जी। ये महतारी बर गाना गा हंव, क्योंकि मोला मालूम हे, महतारी ह जब 9 महीना पेट में रखथे अउ ननपन ले हमला बड़े करथे, अउ हमन बड़े होके माँ बाप ला भूल जथन। संगवारी हो, मैं आपसे निवेदन करथों कि माँ ह जे 9 महीना हमन ला कोख में रख के छोटे ले बड़े करथे, अउ हमन बड़े होके ओला छोड़ देथन, ये चीज ला हमन ना करन। कल चल के हम ही मन माँ बाप भी बनबो, हमरो लोग लइका अइसे करही, त हमन का करबो? तो आपसे निवेदन हे कि माँ बाप बढ़ के कोई चीज नहीं है भगवान से। तो निवेदन हे कि माँ बाप ला प्यार करो अउ कभी झन भूलो माँ बाप ला।